जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त आवा खबर मन ला देखथन विस्तार ले। मकर संक्रांति के बेला म सुबह ले लेके शाम तक स्नान, दान अउ पूजा अर्चना के संगे संग कई तरह के आयोजन चलिस। रायगढ़ म केलो नदी के तट म महाआरती के जिहां आयोजन होइस, उहें सरिया के नजदीक पोरा धाम म तड़के 3 बजे ले लेके अब तक लगातार लोगन मन के स्नान अउ दर्शन करे के सिलसिला जारी हे। गौरतलब हे के रायगढ़ जिला म पोरा धाम म महानदी के पावन तट म जिहां ओ नदी आके मिलथे अउ ऐतिहासिक स्वयंभू शिव भगवान के मंदिर हे, उहां विशाल मकर संक्रांति के मेला लगथे, जेन म छत्तीसगढ़ के अलावा ओडिशा के भी श्रद्धालु भारी तादाद म पहुंचथे। हजारों लोगन मन बर भंडारा, भजन कीर्तन अउ मेला लगथे। लेकिन कोविड-19 के चलत ये साल मेला म रोक लगा दिए गए हे। ओकर बाद भी लोगन मन के आस्था के चलत भीड़ अतेक ज्यादा उमड़िस के रास्ता जाम होगे अउ 5 किलोमीटर तक गाड़ी पार करना असंभव होगे। आगू बाढ़थन।